ना, बस कह दी थी, और क्या? हाँ। चल ठीक सै। जमा निहाल हो रही है बेबे। ये ठीक सै, करूँ हूँ मैं, मेरी सासू खड़ी मेरे सिर के ऊपर। सर के ऊपर खड़ी हो ना, के करूँ? डांगरां का सारा कर आई मैं, गोबर का अर कूड़ा का, काम नहीं होंदा तेरे तै? एहसान ना करे, काम करके आगी तो ठीक सै। तेरे टूट रहे हैं के? मैं थारे आगे आगे हांडे जाऊँ, बांदी सूं मैं। फिर तू बुड्ढी हो ली, 80 साल की होगी, तेरे टूट रहे हैं? काम करेगी, बुढ़ापे में हाथ पाँव चालेंगे तेरे। हाँ, तू फोन कै जुटी रह सारा दिन ही, काम तो सै नहीं तने किमे। मेरा फोन के बारे में कहने की कोई जरूरत नहीं है, मेरे दिन सैं फोन चलाने के, ठीक सै? तेरे दिन काम करण के भी सैं, बुढ़ी कोनी होई सही। कोनी काम करण के, और मेरे बाप ने यहाँ काम करण खातर कोनी भेज राखी। फिर नौकरानी ले आंदी एक आधी। तन्ने तेरा बाप ने कह के? कह कैसा है? बाप ने कह के नौकरानी लाने की जरूरत के है? रही तू काम आली। फालतू बोलने की जरूरत नहीं है, ना मारूंगी रपटा, दीवार में जाके लागेगी। आज तो कह दिए, थप्पड़ सान दिया है, मार ना दिए, बता दी, कसर मैं भी कोनी घालूंगी। क्या करेगी? वो तो ठाओगी, उस दिन बेरा चाल जागा, इस हाथ ने तोड़ के ना दूसरा हाथ में दे दूंगी। तू किमे नहीं हाथ ठाओगी मेरे ऊपर, गए खानदान की तू। माँ, मुंह संभाल के बोलिए, मेरे घर का बारे में किमे नहीं कह देगी। हाँ, चौधरी लाग रहे सो म्हारे ऊपर। चौधरी तो सै। सिखा तो रखा कोनी किमे। सब किमे सिखा रखा है, उनने अपनी बेटी चौधर जमान खातर भेज रखी है, ठीक सै? और जज की बेटी सै तू, फूड़ सी। मैं न्यू कह रही हूँ, बना दूंगी फूड़, कौन सा कौन नहीं। के बनाओगी तू? तेरी जड़ा जिगा सै ना, उड़े रहा कर। मैं तो मेरे ठिकाने सूं, थारा काम कर लिया करो। काम कर लिया करो। तू कोनी करूँ मैं काम, और कोई जरूरत कोनी मेरे तै कहने की। काम तो करना पड़ेगा, इसे ढूंढ में रहेगी तो। इसे ढूंढ में रहूंगी और तेरी छाती पे दाल दलूंगी। तेरा जी हो ना जो कर लिए, काढ़ के दिखा दिए मन्ने। मैं न्यू कहूँ सूं डट जा, ना हाथ छुआओ मेरा, ना छोरा न्यू कह देगा, माँ पाछे तै मेरी बहू पीट दी। तू जा ना, के माथा लागूं मैं तेरा, सुबह सुबह तू मेरा दिमाग खराब करेगी। तड़कै पहले फोन ठा ठा खड़ी हो जा सांडनी, बेरा नी के यार के फोन आया करे इनके, काम करे कोनी। शीशा भीतर राखूं, लागण दूं ना बाल में, दुग दुग करता मैं आऊं गाल में। मस्त लाग रहा है ये तो। कौन होगा गाल में? हाँ? तू आ गई, वा बतेरी है। ये सर उघाड़े खरी, किमे शर्म कोनी तेरे, गाल का घर रहा। फेर गाल तेरा, मैं रास्ता में खड़ी हूँ के? गेट बंद है, आँखें खोल तो के देख ले। तो गेर सका सर पे बुआ। कोनी गेरती, बिगाड़ ले, के बिगाड़ेगी? आ गई अड़े चक चक करने। चक चक करने की तो थारी आदत हो रही है दोनों की। बेशरम होगी थम तो, शर्म लिहाज तो थारा रही ना। तेरा सै ना? ए मेरा तो शर्म सै, थारे की ढाल कोनी। तड़के पहले ये करके लाल होठ खड़ी होगी शीशा आगे। फिर तेरा छोरा ने कुआरा रखती, अपना आती बन्नो और को लाल होठ होते ना। ए मन्ने के बेरा था, थारा बरगी आवेंगी। जिसने तेरे बरगी सासू मिल जाए ना, उसके करम तो उड़े ही फूट जाए हैं। ए मेरा बरगी मिल रही है ना, जब थारा ठिकाना सै ना, सांझ पहले थारा झोला झंडी गली में पावे। तू बगाओगी के झोला झंडी बाहर है? कदे तू घर तै बाहर मिला है? क्यों? तेरा क्यों बाप क्या करेगी? मेरा बाप ने तो तेरा ढूंढ भर रखा है धन का। जब तो ल्याओ जी, ल्याओ जी, एक बार भी नाटी तू, आ गाड़ी मन्ना दो, अर यो दहेज मन्ना दो। उसने मैं बरतूं हूँ, सर पर धर के नाच ले तेरे दहेज ने। उरे, सारी टूम रुपये तू खागी, म्हारे कन तो सामान ही तो सै। फिर तन्ने दे दूं वो टूम। तू घर की आ गई ना सच्चाई। ना तू बटगर है के घर की? बटगर तो कोनी, पर टूम पर हक तो मेरा है। और के तू छाती पर धर के ले जाएगी छड़ा में? ये पहर री, ये किसकी घाल्योड़ी है? म्हारी ये घाल्योड़ी होंगी। रहन दे, मेरा बाप की घाल्योड़ी है ये टूम। एक घाली थी पाजेब अर या नथनी, और के था थारा नंगड़ा पे? ओहो, देखी कोना टाटा बिड़ला अंबानी की औलाद तू। रहन दे, थारे तै तो बढ़िया सै मेरा बाप का ब्योंत। म्हारा के कमी है? और फिर ना है ब्योंत था म्हारा, तो क्यों गाड़ी थी अड़े तेरा बाप ने? फिर थारा घर में ना ही कमी तो क्यों चिड़ले पाड़े म्हारे? हम तो किते ना चिड़ले पाड़दे। म्हारे बुड़के भर ले ही बाहर की मीना। वो दूध ने संभाल लिया कर। नहीं संभालती। ना संभालदी, जबान टूट रही है थारी तो दोनों की। इतनी सुन के भी तेरा काम करके दूंगी मैं, फद्दू समझ ली के? तेरा बाप ने कह दे, ले देगा एक आधी काम वाली। तू दहेज मांगे, इससे बढ़िया नौकर ले आती ना अपना, करता काम आगे आगे भाज भाज के, बहू लेनी जरूरी थी। दिव्या, दिव्या। के सै, क्यों चिल्लान लाग रहे हो? के बात, तन्ने सुणदी कोनी के जम्मा ए? सुन गी जद तो आई हूँ। सानी कौन गेरेगा? या जवार कौन काटेगा? मैं काटूं? सानी गेरेगी माँ और जवार काटोगे थम। किमे घणी नहीं बोलण लगी तू आजकल। इसमें घणा बोलना क्या हो गया? जान तो मार दूंगा के चक्कर में। इस बहम ने भी ना पाल ली है, काट दिया अपने दिमाग तै। बहम तो बेरा कोनी किसका लिकड़ेगा, जब ओले सोले थप्पड़ टिकेंगे तेरे। घणा ना बोले, जब अपना भाई धोरै फोन कर दिया ना, तेरी एक टांग तो टूटी रही है, तेरा हाथा और तोड़ देंगे, खाट में पड़ा पड़ा टसकेगा। तू रहन दे, मैं बेरा नी क्यां की शर्म कर रहा हूँ, नहीं तो तन्ने कद का घर तै काढ दूं मैं। तू शर्म कर रहा है और मन्ने घर तै काटेगा? जिस दिन मन्ने जाना घणी ना बोले, ठीक? मैं ठोक पत्थर तेरे सिर में दूंगी। मार के दिखाइए। मार के दिखाइए। अब तक तो भाई की धमकी दे थी, मैं ही दूंगी से मुक्का। के देगी? हैं? कालिया मुराड़। चली जा आड़े तै। ए ना ए, मेरी सासू तो कलेश रखे सारे दिन। और के? हाँ, तन्ने लागू सूं मैं सुन लूंगी। तेरा ताली सूं। रुक जा, करूँ हूँ। ए, रुक, रुक। भाभी। बोल। रोटी घाल न, करड़ी भूख लाग रही है। अच्छा, भूख लागन तो टेम पर टीकड़े खावे। इब कौन सा टेम सै? भाभी, मैं सान लेके जा रहा था जोहड़ पे, लकड़ी तो कोनी, ओड़े कौन सा मैं जान करके बैठा था, इसमें मेरी क्या गलती है? मन्ने बेरा इतनी देर क्या खातर बैठा था उड़े, लुगाइयां ने ताकण खातर, अर नाम न्यू लेवे सै भैंस निकली कोन्या। भाभी, वो राजेंद्र बैठा था ताऊ दलीप आला, उस तै बूझ लिए, ठीक सै, उनकी भी भैंस कोनी लिकड़े थी। Our new बता, तू यो इल्जाम लगाण लाग रही, तम घर ने दो दो भाभी रही, थारे कानी कितना एक देख लियूं हूँ मैं। म्हारे कानी देख ले, आँख फुड़वाणी सै तने। भाभी, मैं कित नै आँख फुड़वांदा, थारा तो मैं काला बळद की ढाळ कमाऊँ हूँ, दो रोटी तड़के दे दिया कर दो सांझ ने। मेरी बात सुन कान खोल के, जे राजी राजी बोलेगा ना तो घी गैल रोटी मिल जाएंगी, ना मिले ना तने सुक्के टूक भी। भाभी, मैं तो राजी राजी बोलूँ, तम मेरे सिर पर चढ़ी रहो। तेरे ती बोलूँ तो तू खाण ने भाजै, और दूसरी भाभी ती बोलूँ तो वा भी खाण ने भाजै। अरे के बात होई, क्यों दोनों देवर भाभी जिद्दम जिद्दा हो रहे हो? यो रहा ना, दिमाग खराब करे जा है 24 घंटे। तो के बात होगी? आराम तै बोल ले तू भी, गली तक आवाज जाण लाग रही है। तो मेरे कन भुकवावे सै जब बोल लूँ मैं। तू भोंकने क्यों लाग रही है? कह दे, ठीक है देवर, थारे किमे काम है तो कर लो, ना तो रोटी बना के देने में जोर पड़ा है तो उन नाट जाओ, अगला कित तै खावेगा पाछे। मैं न्यू कोनी कहती रोटी कोनी मिले, पर टेम पे क्यों कोनी खाता, या लड़ाई सै मेरी। मैं आड़े डोली पीछे खड़्या सुणू था, तू के के ताने देण लाग रही इसने। तेरी सारी बातां तै साफ साफ बेरा पाटे है, इसके दो टीकड़ां पर रोणा पड़ रहा थारा। अच्छा, इब ये लुगाई आले काम भी शुरू कर दिए के? दीवार कै कान लगा लगा सुणन आले। इसमें लुगाई आली कौन सी बात आगी? म्हारे घर में कलेश हो रहा है, देखो भी नहीं किस बात पे हो रहा है। काल न चुगली भी करण लाग जाइए दो बीरबानियां बैठ के। भाभी, जब तम राजी खुशी रहो ना, कोई दीवारां कै कान कोनी लगावे, ठीक सै, किसकी हिम्मत सै? चुप रह जा, घणा ना बोले फालतू, समझ गया? करवा दिया ना कलेश। तन्ने सुहांदे कोनी हम दोनों धणी बीर, ना तेरी माँ रांड ने। भाभी, मैं कोनी सुहांदा तम ने, ठीक सै। अरे तम न्यू कह दियो ना, लिकड़ जा, तो मैं लिकड़ जाऊंगा ढूंढ तै। जा, जा, ये रास्ता पड़या, निकल जा, किते मर जा, किते खा पी के किमे। आंदे रोटी मांगी थी, गधा। कर दी। दुखी कर दिया पाणा ने भी। बाबू, मैं हाथ जोड़ूं, तेरे पैर पकड़ूं, मेरा पैंडा छुटवा दे। इस लुगाई ने बांस लिया मैं, किमे काम कोनी करदी, सारा मेरे पै करवावे है। थम के सोचो हो, बाबू सुखी है, मैं फुल्लां की सेज पै सोऊं हूँ। देख मेरी बिरान माटी, न्यू कही थी पाणी भरवा दे, देखो बालटा बगा के गई, पछांडे मार के भाजगी। जद बाबू तन्ने न्यू बेरा था, ब्याह पाछे इतने दुख हो हैं, तो मेरा क्यों परथाला करवावे था तू? जिब तो थम कंधा पर के देखो थे, भला बाबू काली पीली किसी ल्या दे, लेकिन ब्याह करवा दे। अरे ओ बाबू, एक बात बता, मन्ने इस धरती पर क्यों ल्याया? पैदा होंदे गूठा दे के मार दे रे। तेरे के हो गया इब? हो गया के? ये तो ब्याह पाछे भी दुखी और मैं रांडा दुखी। देखिए इनके काम, इनके लुगाई काबू में कोनी आंदी, इनके सर पर खड़ी होके मूतै है। बेटा, न्यू कहा करें चणे के लिए घुण भी पिस्या करे, तेरा नंबर तो जिद आ रहा है। बाबू, जोहड़ पै तै आया, न्यू बोली लुगाइयां ने देखता होगा, नैन मटका करता होगा। ये बात कहूँ बाबू, ये खोला लेके जा रहा था, देख, नुहा गिरा रहा, कुकर चमकण लाग रही। तेरे बाबू की भी हिम्मत कोनी जाके लठ बजा ले, सीधी खाण ना हो है। ये गुलाम होंगे बाबू, ये चूड़ी पहर देंगे उनका नाम की। संदीप कोनी पहरदा ठीक सै, 5 मीटर कपड़ा ल्यागा भगमा और बाबा बनेगा, अलख जगागा और खाओगा। बाबा ही बनेगा। तगड़ा सै तू तो घर ने चाल, तू धमका दे, हम तेरे गेल्या खड़े हाँ। ओ बाबू, यो मजाक नहीं, लुगाइयां पर मेरा हाथ कोनी उठा, ये तो गौवां बरगी हैं। आहा, लिकड़ गई फूक। बाबू, जब मेरी होंदी तो मैं सोचदा, इनकी है वो तो, और जब मेरी खुद आली होंदी ना, सासू के पिंडिया के बाल पाड़ देंदा, जब सास पाड़ जे तो। ओ भाई, तू मेरे लिए राख ले, मैं छिक लिया भाई, मन्ने हथियार गेर दिए। ओ यार, शेर है, दूसरा का मारूड़ा शिकार नहीं खाया करदा। और सुन, वो तो स्कूल का बोर्ड है, जब लाइट डिगर जा, वो नहीं दिखे। और सुन, और तो और है, अगर जब उससे पर की छोरी होगी, रेल दिए पैंडा कोनी छूटेगा, या तो तन्ने ओट ली। ओ भाई, कर लेण दो मन्ने काम, क्यों रोले कराओ हो? कर लो अपना काम जाके। पानी नहीं आना तो तेरी माँ बासेगी। तन्ने आप आपकी दिखा बाबू, म्हारी कोनी दिखी थी जम्मा भी। मैं बच जाऊंगा थोड़ा हूँ। आ गया के? आ गया। भरया पानी? भैंसां ने प्याया अर भर भी आया। फिर एक काम और कर दे। बोल। चा की घूंट बना दे, मेरे तै सिर पाटा जमा करड़ा। तेरे पै चा भी कोनी बना के पी गई के? मेरी कोन्या इतनी हिम्मत है, इतनी हिम्मत होंदी तो मैं डांगरां नै पाणी ना प्या आंदी। ठीक है, तू बीमार हो गई आज, रोज तू ही प्या के आवै है। ये डायलॉग मारने बंद कर दे, काम कही सै वो कर ले, क्यों ना मर जाएंगी ना तो हांडेगा ढकणी में चून घलाए, कोई टूक ना दे तन्नै, कदे बहू बेटा पर राजी हो रहा हो। तू क्यां नै मरै थी, मन्नै मार के मरेगी? के कहा? किम्मे ना। बाबू। हाँ भाई। थम समझा नहीं दो तमन्ना नै। सारी हाण तो सहमी बोली जाएगी। मैं सीधी बात करूंगा, वा आडा जवाब देगी। बेटा, घर बसाणा आसान कोनी होंदा। मेरे की ढाल मर्द बन के रह। बाबू, मन्नै बेरा है तू किसा क मर्द है। जै तू मर्द होंदा नै, तो आज इस घर में या कहाणी होणी कोनी थी। बता दे, तेरी माँ कदे सहमी बोल दी हो तो। माँ नै देख देख के तो वो दोनों घोड़ी बोलना सीख गई। मेरी के रीस करेंगी वो, अर वो किसे के काबू की सै? एक बोल कोनी पड़न दे बेटा ऊपर वो। मैं इतना तो धंधा पीटूं अर फेर मेरै सहमी होई रहे हैं 24 घंटे दोनों की दोनों सांडनी ये। माँ, ठीक सै, इब तन्नै के कह दूं, बेरा तो तन्नै भी आच्छी ढाल है, तू कितना तो काम करे है अर वे किसनै देख के सीखी हैं। अरे तो मेरी आसां कोन्या, इब तन्नै खाट पर बैठी दिखेगी, काम करूँ जिब कोनी दिखदी के थमनै? अर एक वा काली खाल आली, वो तो जमा ए कोनी जीण देंदी मन्नै। माँ, तो तू नू बता दे, तेरे दिल पै हाथ धर के, वे नई नई ब्याही आई थी, सारा काम करया करदी, इब इसी के उनकै पाख लागी। अच्छा, मन्नै सिखा दी वो। अरे बेटा, फेर भी मैं थमनै ना सुहांदी ना, तो मेरी खटोली घेर में घेर दो ले जाकै नै, पड़ी रहूंगी उड़ै, फेर देखूंगी ये काम करै हैं के ना। आड़े पड़ी रह नै, मैं कोनी चालूं उड़ै। क्यों, तन्नै भेड्डे पाड़े उड़ै? भूत बताऊं उड़ै। यो देख लियो बेटा, थारा बाप मर्द है। मैं जाण की हिम्मत रखूं हूँ घेर में, मैं ना डरदी लुगाई होकै, अर यो डरै सै देख भूतां तै। तो या भी कोई बात होई, किसे नै कहे तै डर लागै, किसे नै कहे तै। ठीक सै माँ, आपस में लड़्या ना करो, सारे पड़ोसी स्वाद ले हैं। बाहर नै जाऊँ नै तो नुए कहे हैं, देख लो कलियारी का छोरा। भाई, कलियारी के करेगी, जब कोई कह्या ए ना मानेगा बड्डा छोटा का। अर मैं तो इनकै गेला माथा भी ना मारदी, अपणा काम कर ल्यूं सूं जो मेरा बाटा का हो। काम सारा करे है भाई। तड़कै 4 बजे उठूं सूं मैं। बाबू, तन्नै बर्तन मांज दिए के? ओहो, बर्तन के, तेरी माँ नै चाह की कही थी, वा बना दी हूँ। हाँ, बेरा मन्नै किसे के डोके पे होगा, ये मजाकां में टाल दे है बातां नै। बाबू, आप चाह बना लो, मैं बर्तन मांज दूँ। क्यों घर में रोला करवाया? ठीक सै, मीठा तेज करूँ नै? शुगर करके मारेगा मन्नै मीठा तेज, नॉर्मल सी बना लिए। वो कड़ै गया डिम्पल अर वो पौआ सा? चीनी गेर दी नै बाबू थोड़ी ज्यादा, कट जा तो रांद। जहर तो मेरे आगे। के कहा रे? ना, कुछ ना। साबण कुछ। धो ले उन डोबरियां नै, लुगाई तो थारी कोना काम की, अर मेरी आसंग कोनी। स्याणी, तेरै आगै हाथ जोड़ू हूँ, तन्नै ब्याह के ल्या रह्या हूँ, आखिरकार पति हूँ तेरा, किमे तो इज्जत कर लिया कर। ठीक है, अंदर तो नहीं, लेकिन कम तै कम बाहर आले कै आगै तो बेइज्जती ना करया कर। कित बेइज्जती कर दी मन्नै तेरी? अर तू कुण सी मेरी इज्जत राखै है? स्याणी, इस तै फालतू के इज्जत करूं? तेरे जूठे भांडे मांजण लाग रह्या, तेरे मैले कपड़े धोण लाग रह्या। और मैं गिणाऊं ये काम है? एक काम गिणा दे। कामां खातर ले आया था के मन्नै? पहले कोनी दिखै थी? मेरे बाप नै पहले कह दी थी, मेरी छोरी काम नहीं करेगी। जब तन्नै बोले, ना जी, मैं कर ल्यूंगा, इब के होया? अरे कोई प्यार तै बोले जब भी तो, आराम तै बोल के तू मेरे पै किम्मे करवा ले, लेकिन तू तो सारी टाड़ टाड़ के पड़े है। चाहे इब देख ले, मैं आया था बात करण, लेकिन तू तो इस तरह करे है, जणू तो मन्नै थारा माणस मार दिया। मन्नै बेरा है किसकी सिखाई में आके बात करण लग गया है। मन्नै ना चरावै, रोटी खाऊं हूं मैं, गोबर ना खाती। तेरे यो ही तो वहम है, अर याही चीज एक दिन अपणा घर उजड़वा के मानेगी। एक आदमी किसे हद तक ए बेइज्जती बर्दाश्त कर सके है, जद पाणी सर तै ऊपर चल जा तो उसनै किम्मे ना दिख्या करे। के मतलब तेरा? मन्नै डरावै है, आत्महत्या की धमकी देवै है। नू ना डरया करूं इन खोखली धमकियां तै मैं। तो स्याणी, मैं भी इतना कायर कोनी अक आत्महत्या कर लूंगा। बस मैं तो तन्नै समझाणा चाहूँ हूँ, काम मेरे पै कितना ही करवा ले, लेकिन इस घर में सुख शांति बणाई राख। फिर मन्नै क्या कर दिया? बताओगा किम्मे? किम्मे कोनी करया। ले सर, बोली बोली, मेरा लहजा ही हो सै, मैं क्या करूं? पहले कोनी दिखी? ठीक है, गलती होगी मेरे तै, पर आगे थोड़ा ना। बस एक अक्षर सीख रखा है, रोज की रोज ले सै गलती करके ना, ठीक है, गलती होगी मेरे पै, पर माफी मांगणी आवे है। कोई बात कोनी, चल्या जा इब आड़े तै, चाय की घूंट बना के ल्या दे, सिर दुखै मेरा। एक तो तेरी माँ अर एक तू, सारा कुणबा गेल्या पड़ रहा है मेरे। क्यों काम कै लाग रही है भाई तू? मैं काम कै लाग रही हूँ ना, ये सासू की करामात सै सारी। वाए तो तू करे आगे आगे, ज्यादा तने कह दे है, मेरे ते कह के देखो ना। ए, कौन करे आगे आगे? मैं तो फंसी में कर रही हूँ। क्यों भाई, इसा के कह दिया उसने? के कह दिया? मैं न्यू कहूँ, लोगां ने मुट्ठी में रखन तो पार पड़े। फिर लोग तो मुट्ठी में ही है। अब वो तो फालतू बोलन तो मैं तो सुना दूँ किमे किमे। तेरा तो बेरा कोनी, तू सुनाओ कि ना सुनाओ। देखे साबळ धरी, सिर में दूं खींच के। इसका बढ़ रहा है। दिखाण दिखाण की सै, के एकाधी बार भोभरा भी फोड़्या उसका। ए, घणी मार दूं मैं तो, फिर भी बेरा ना मेरा सुसरा किसके बहकाया माँ कने। हाथ ठा दे मेरे ऊपर, घणा नकटा हो रहा है। फेर तेरा बक्स में कोनी, तो झूठा ही फै फै मारे है। ए बेबे, झूठी कोनी फेंकदी मैं, कई बार डरना ही पड़े, कई बार तो इसा ढीला हाथ का थप्पड़ देगा, सनसनी आवे है, समझ गई? और वो भी जद मारे है मेरे, जब माँ सिखा दे उसने, और किमे मैं भी उल्टी बोल जाऊं हूँ। बस तो तू अपनी गलती दिखावे है, ज्यां तो मारे है वो, ना दिखाओगी तो कितना मार देगा। मेरे ला देख, नू कह दूं ना पां भींच, तो पां भी भींच दे है। तू सही कहवे है, मैं उसका या बात मान जाऊँ हूँ, हाँ मेरी गलती है। और अब कल कही ना उसने तेरी गलती है, और उसका ना समझ सुतली दे दूंगी। हाँ, तो गलती बता मेरी कौन सी है? और साथ उस बूढ़ड़ी की, के सिखा सिखा भेजा है वा। ठीक है। ना बेबे, तेरे गेल्या तो बीत ही रही सै, तू मेरे और सिर करेगी उनने। ना ए, सासू सै बीच की जड़, सासू का चुंडल पाड़ूंगी आज मैं। पाड़ ही दे, देख कैसे साथ सूं तेरे मैं। चाल, न्यार बाद में गेरूंगी, आज वो बुड्ढी ते फूक ना है धंधा ना, अपना आप कर लेगी बुड्ढी। पकड़े हाथ है। हो खड़ी, पां बुचवाओ तू, खाया कर ना बादाम। देख किसी जोर की सुत्ती है, क्यों काम वाली नौकर ले रखी है क्या हम? खड़ी हो ले, टूटे ना पड़े तेरे। के जी में थारे? तेरे के जी में है? ना, थारे घणे चालना के? थारी माया कभी थारी भाभी न्यूए मारे हैं के? चोले। म्हारी माँ तेरे बरगे लक्षण कोन्या करती। क्यों, मन्ने क्या कर दिया ऐसा? अरे तू कसर के घाल दी तने? एक तो हाथ दूर राखे, बता दिए, तरती ना मारूंगी मुंह के ऊपर है। वरान बोल, फिर मुंह करके, के कर दे? ए माँ, रुक जा, यो घर सै, धर्मशाला कोनी, क्यों यो सांग करन लाग रही है? मैं करन लाग रही सूं, कहने देख ले ना, क्यूकर हाथापाई करे हैं? माँ, थम मेरे बालक सो किनके? तो लिम्मी खींच ले ठीक सै। अर भाभी, तम भी शर्म कर लो, थारी सासू है तो धर्म की माँ सै, नू समझो। अर माँ, तू भी इन्ना बेटी समझ ले। अच्छा, पढ़ा दी ज्ञान के पाठ, हैं? इमे करना धरना सै नहीं। देख, तो हमने कहा करदे, हम ओट लिया करदे। मेरी माँ ने किमे ना कहो, हम हाथ जोड़ां। तेरी माँ सही सै माजने की। अरे मैंने तो किमे कही ए कोनी इनती, लेट रही थी खाट में, आंधी ए चपट गई दोनों जणी। माँ, तम खुशी खुशी तो रहो, यो ढूंढ बसा लो, क्यों तम रोजाना लड़ो हो? अरे ओ, रुक जा, ज्ञान की पोटली, जोड़ सै ना, ओड़ी बात करया कर, ठीक सै? हाँ, इनकी सुन ले भाई। तेरी सुन ले, हाँ, तू सुना दे। एक तो नहीं ना, थाने कंट्रोल में रखो, दोनों हाथ आंगली दिखा के बात ना करे। हाथ नहीं लगा देगी। अरे मर जा, मार के छोड़ देगी क्या? गोड़ियां तले, इसने गोड़ियां तले दे, ये डॉक्टर काबू कर लिया। मर गई। क्या होता मैं? गांव में लोग खड़े हैं। ओ बाबू, तू बेदू आ गया, तेरी माँ मार दी। बाबू समझा ले, मारन लग रही है म्हारे, और तू ढोंग करके दिखाओ खुद। ओए माँ, तोड़ दिया मेरे तो हाथ। बाबू, मालपूड़े तार ले और मेरी माँ ने सेक दे। मेरी भाभी ने ऐसा काम कर दिया, वा गाड़ी एक्सीडेंट होए पाछे खंड कोनी जाया करे। देखियो, उठण की पाधरे कोनी। बेटा, मालपूड़े होंदे तो खाए लेंदे, बाकी ठीक होया, वो नारायण का इलाज कर दिया। है ना बाबू, सही करया ना? क्या बोला है तू? किमे कोन बोलदा ए बहू, नू नहीं मारया करे। तो बाबू, किस तरह मारां? लठ लियाऊं के? हाँ। ये तेरी सासू है। इब का हाथ लगा के देखो कोई सी, मेरी सौ कालिया ने नहीं पाड़ दूं तो बीच तै। लगाओ हाथ इब का कोई सी। माँ। माँ, तू मत ना बोल। ना इब तो तेरी सोड़ सी भरी है। जै इब के फंस गई ना, तो गुद्दड़ भर देंगे तेरे। अरे क्यों लड़ो हो? घर बसा लो ना अपना दाऊ सरे। बाबू, ये तो घर बसा ले मेरी भाभी रे, या रही रे लीला जारी बरगी, उसकी छोली पड़ रही है, बसण दे है अगर, उससे का झूठा खा रही, देखिए रंग में रंग में चल ना रहा। अब बेशरम है, शर्म कर ले किमे, माँ हूँ तेरी, अर बहुआ का धोरे पिटवाण लाग रहा तू मने। माँ तेरे लखण तो पटा है। सही कह है वो, ठीक सै, घर ते सीख के कोनी आए ते लड़ाई करनी, तन्ने सिखा दिए। चल। कुआं पड़न दे, झेरा में निकलन दे। भाभी, फिर तभी भर दियो। पड़ जाओ कुआं में। ए बहू, इब कल किमे ना कह दियो, मेरा गुस्सा उठ जाएगा। हाँ, ये पक्का बॉस है। जब तक तेरी बोलती बंद होगी उनका सहमी। फिर दो दो जनी थी। तू के कहता है, हैं? तत्ता पानी लाऊं? के कहता? तत्ता पानी लाऊं क्या? हड्ड खुल जाएंगे। छोरा मेरा सा उनका। हैं? उनका देवर तेरा छोरा। फिर न्यू बोल्या करे के, माँ बाप ने कोई बचाया करे, पिटवाया करे। माँ, बेरा कोनी था मन्ने, कोई ना, आगे कोनी। तेरा लगा भी ये कोनी। तू मन्ने क्यों पिट्टा है बाबू, पिट देना है। बदला तार ले, तेरा छोरा ने पिटना है रे। हाँ, इतनी हिम्मत कोना इसकी, जितनी इन बहुआ की होगी। इन्हें करदा बाहर काढूंगी, डोबरे बगा दे बाहर इनके। हाँ, मैं नहीं रहण दूं घर में एक मिनट भी इन्ने। दूध मार जी कर ले। ल्या दे स्याणा, दर्द होगा मेरे ते हाथ पैरां में सारे, तावला सा, और गरम करके ले आइए इसने। ठीक से ल्याऊं हूँ, नाश हो लिया इस घर का, कोई कोनी मानदा अड़े। तन्ने करवा रखा नाश मुए, बोला कोनी तू, ना इन बहुआ ने धमकावे। तू ये नाट रही थी, कोनी बोलना। ठीक है स्याणी, हम चालां हाँ, थारा जी करे ने उस तरह रहियो इस घर में और उस तरह इस घर का माहौल बना के राखियो। पराठा, कित जाओगे बेटा थम? माँ, मन्ने तमन्ना ते एक बात बताई थी, अक आदमी अपनी बेइज्जती एक हद तक बर्दाश्त करे है, अर थामने सब किमे पार कर दिया। 2 घंटे पहले थारा हाल देख्या मन्ने, थार में सासू बहू या फिर धणी बीर आला किसे में कोई गुण कोनी। हम रांड के गुलाम बना के छोड़ दिए। क्यों माँ, हम आदमी कोनी के म्हारे इज्जत कोनी? थारे तो अणसमझ बालक भी ठीक सै। स्याणा, गलती होगी मेरे ते। माँ का तो कि मैं भी ना बोलूं, मेरे बालक ने लेकर ना जाओ, आड़े ते किते भी। ना, इब आराम ते लड़ियो, थारा जी करे तो लड़ियो, ना तो आराम ते रहियो, हम के देखण आवांगे? ना बेटा, किते कोनी जाना थमने, हम सुधर गए इब। गली में माँ लिकड़न ते पहली ताने मारे हैं लोग, कुकर बर्दाश्त करां। हाँ बेटा, मन्ने बेरा है, घर का जुलूस निकल रहा था, पर मेरे समझ में आ गई। मेरे भी आ गई समझ में। इन बहुआं ने कुछ नहीं कहूंगी मैं, चाहे किमे करे जाइयो ये, मैं लड़ाई नहीं करूंगी बेटा, थम ना जाओ। बहुआं ने तो कोनी कहेगी माँ, मेरे बाबू का के कसूर है? ना, तेरे बाबू ने भी कोनी कहूं बेटा, थम कहो तो मैं पां पकड़ लूं इसके। माँ, पां पकड़न में के फायदा? तन्ने सारी उम्र कुत्ते की ज्यों राख्या है, बर्तन मंजवाए। क्यों माँ? आदमी घर ते बाहर संभालन का हो है, घर तो लुगाई ने संभालना पड़े है। बेटा, मैं तो तेरी ताई ने देख्या करती, उसने दी थी इसी शिक्षा मेरे ती, मन्ने ना बेरा था आदमी की कदर के हो है। हाँ माँ। अरे हाँ, हमने भी माँ ने देख देख के ये सारी चीज करी है। हाँ भाभी, तो हम तो माँ देख ली, और म्हारी बार लोग हंसाई होगी। क्या था? हम इंसान कोनी या जी कोनी म्हारे में? तो हमने शर्म करनी थी। दादी तो थी कोनी बेटा शिक्षा देण आली के बेटी न्यू रहा करे। ना मेरे माँ थी पाछे ने। म्हारे तो सासू थी, तन्ने भी हम अपनी जिसी बना लिए। तो बेटी, मन्ने ज्ञान ना था इन चीजा का, तो थमने तो शिक्षा आपे मिले थी। स्याणा, हाथ जोड़ूं, गलती होगी। मैं हाथ जोड़ूं। ना, ना। चल ना बाबू। आज के बाद इसा कुछ भी ना होवे, राजी राजी रहो घर में। पराठा बेटा मान जा। बाबू, इनने तो खूब हंगाला ढूंढ उजाड़न पे, पर अपना उजड़्या कोनी। कोई बात कोनी, इनने माफ कर दे। हाँ, के बेरा ये आगे बसा ले, और ना बसाओगे तो यो तो अपना आखिरी हथियार है। इब कहीं तभी ना बताई लिकड़ जावांगे। बेटा, इब कीड़े का भी खुड़का कोनी हो अपने घर में। हाँ। हम तीनों सुधर गई। हाँ। अर माँ, तन्ने एक घणी सही बात कही है, अक तेरे सासू कोन थी, लेकिन आज की बहू आगे जिसके सासू मिले है ना जिसने, वा न्यू कोन सोचदी कि तू कर्म आली तन सासू मिली है, वा न्यू सोचे कि तन तो डायन मिलगी, इसने जीते जी मार दे। और उनकी भी गलती कोनी, आजकल तो छोरी आले भी रिश्ता टोहैं ना, तो न्यू कहेंगे, ले बेटी, तेरे खातर बिना सासू का घर टोह दिया है। इसी के गलती कर दी माँ सासू ने? बेरा नहीं बेटा, यो गलती करे है सासू, माँ बन के कोन रहंदी वै। हाँ। जब वो माँ बन जा ना, तो आपे बेटी बन जा सारी। चलो भाई, वीडियो हमारी पूरी हो ली है। तो भैया, एक थोड़ी ही नू लगा ले कॉमेडी टाइप की वीडियो थी। कमेंट करके जरूर बताइयो, देख सासू बहू नू रहनी चाहिए कि नहीं रहनी चाहिए। बाकी वीडियो किसी लगी, थम खुद लिख दियो भाई, हम कुछ नहीं कहना चाहते। जय हरियाणा, जय हरियाणवी।